एक मोर्चा वेझो मीरक माइनर टेकणो वाह जे खाटरी न थियण ख़िलाफ़ आबादगारनि तोड़े हारी एहतजाजी मुज़ाहिरो कयो। वांखे इहा ख़बर ॾियो पिया नाज़रीन, हिंगोरजा वेझो मीरक माइनर वाह जी खाटरी न थियण ख़िलाफ़ आबादगारनि तोड़े हारियुनि तरफ़ां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एहतजाज कंदड़नि इहो चयो त वाहन ऐं शाख़ुनि जी खाटरी न थियण सबबि पुछड़ी में पाणी जो बहिरान पैदा थी वियो आहे, जंहिं सबबि पोखाई बि शुरू नाहे थी सघी। उन्हनि आबपाशी खाते जे अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त वाहन जी खाटरी कराए पुछड़ी ताईं पाणी पहुचाए वञे। तफ़सील मालूम कंदासीं अब्दुल जब्बार चांद खां। जी अब्दुल जब्बार, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल शायद माइनर तीकड़ो वाह में पानी में शदीद खोट खाटी न थियण जे ख़िलाफ़ आबादगारनि हारियुनि समी शहर में एहतजाजी मुज़ाहिरो करण बाद आबादगारनि हसन ख्याल उल्फत सतो अयास सतो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में ॿिए ॾींहुं बि अलामती बुख हड़ताल कई वई आहे। एहतजाज कंदड़नि आबादगारनि टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे इल्ज़ाम लॻाईंदे चयो त मीरक माइनर ऐं तीकड़ो वाह जे पुछड़ियुनि में पाणी जी शदीद खोट सबबि वणनि जी फसल जी पोखाई शुरू न थी सघी आहे। जॾहिं त पाणी न मिलण जे करे पोखियल फसल सड़ी सुकी तबाह थी रहिया आहिनि। हिननि किताब ॾिनो त जेकॾहिं 2 ॾींहंनि अंदरि शाखनि जी खाटी न कराई वई त 2 आबादगार हसन ख्याल बख़्श मेतलो पाण साड़ींदा आबादगार मुतालबो कयो त फौरी तौर ते जायज़ मुतालबा तस्लीम करे आबादगारनि मां पकड़ियल बेचैनी दूर कई वञे। जी शायद वरी महिरबानी अब्दुल जब्बार चांद अपडेट करण जे लाइ।